सचो साईं सतराम दास साहब जन जेकमाबाद विया से डुबड़े मल सां जंज सां रस्ते में ज़मीनदार आया चई उते वाटो हलायो विच में खूह ते तरसी करके हलाईंदा हुआ अलाए केतिरा माण्हू वाटो हलियो एतिरी ख़ल्क हुई ख़ैर उते ज़मीनदार बि दर्शन करण आयो चई साईं असांखे जोड़ो चई हा बाबा हाणे त जंज सां वञूं था चई मोड़ ते साईं भला चई हा मोड़ ते साईं जन भजन कया माना 100 वर त साईं जन जा हाणे मल्हाणा चोले छॾण जा इन खां अॻ में 5 वर अॻ में आ या 10 वर अॻ में आ मतलब 10,000 रुपया भेटा रखी थे ज़मीनदार अॼु घणी थिए ऐं जंहिं नगर में पहुता उते साईं जन भजन कयो आहे ज़मीनदार उन ॻोठ जो जेको दर्शन करण आयो आहे भगत ॿुधण आयो आहे उहो साईं जन खे बंगले ते वठी हलियो दर्शन कर 5,000 रुपया उन ते हुन भेटा रखी आहे राजा श्री राम अरे ज़मीनदार साईं खे मनाईंदा हुआ बहराम खान पर हाणे इहा छो जो बेमोहताज हुया बहराम साहब ॿुधाइनि पिया कश्मीर जे पहिरियों बहराम खान जाते गैस निकितो हो पहिरियों असली पाकिस्तान पोइ मोकिलण महिल अहिड़ी शाल विधई कीमती काई साईं जन खे उन भेरे मुर्शिद बि घुरायो आहे वेठो पोइ वरी मोकिलण हलिया वॻिची में पई हुई साईं जन खे हलदे हलदे बसि हलदे अञा मोकिलाईंदे ई जेसि ताईं फ़क़ीर कोई अची वियो साईं मूंखे ढकाए उहा खणी उनखे विधऊं मोटी आयो मुर्शिद चयसि तो खान तूं भेण मूंखे त कॾहिं अहिड़ी शाल न ॾिनी आहे पर कॾहिं ॾेखारी बि कान थी ऐं तूं हुन वाणे खे ॾिनी हुन तुंहिंजो क़दुरु कयो फ़क़ीर आस हुनखे ॾेई छॾियईं चई साईं इहा ई त ॻाल्हि छा चयसि तो ॾिनी त कान पर अहिड़ी ॾेखारी बि कान थी मुर्शिद जी ॻाल्हियूं हुन तुंहिंजो क़दुरु कयो जो हुनखे ॾेई छॾियईं चई साईं इहा ई त ॻाल्हि हुन तके में साईं कहिड़ी शइ आहे तूं चवंदो ॾेखारी कान बेमोहताज बेमोहताज श्री राम श्री राम श्री राम बेमोहताज प्रभु के सिमरे से सर्व के राज हाँ जमींदार जा जमींदार राजा जा राजा सर्व के राज